आप भी चाहते हैं राणा प्रताप ऑफिशियल के सारे ऑडियो वीडियो आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन जरूर दबाएं। धन्यवाद। केना कयबो हम घरवा गे माय, लॉकडाउन दिल्ली शहरवा केना कयबो हम घरवा गे माय। एक माय सुतला के बाद आवे हमारा सपनमा, अपन घरवा दुआरवा गे माय, अपन घरवा दुआरवा गे माय, अपन घरवा दुआरवा गे माय। लॉकडाउन दिल्ली शहरवा केना कयबो हम घरवा गे माय, घरवा गे माय। Recording by Sapna Music. घरवा गे माय, केना कयबो हम घरवा गे माय, घरवा गे माय। एक माय बंद भेलै काम काज सबे सातो दिनमा, केना कमेबै महीनावा गे माय, केना कमेबै महीनावा गे माय, केना कमेबै महीनावा गे माय। बंद भेलै काम काज सबे सातो दिनमा, केना कमेबै महीनावा गे माय। एक माय भए गेलै लॉकडाउन दिल्ली शहरवा केना कयबो हम घरवा गे माय, केना कयबो हम घरवा गे माय, केना कयबो हम घरवा गे माय। भए गेलै लॉकडाउन दिल्ली शहरवा केना कयबो हम घरवा गे माय, घरवा गे माय, घरवा गे माय, केना कयबो हम घरवा गे माय, घरवा गे माय। हे माय राइटर जी तुझी कहै छै भाई जरूरी, मास्क और 2 गज के दूरी गे माय, मास्क और 2 गज के दूरी गे माय, मास्क और 2 गज के दूरी गे माय। सुबह शाम सैनिटाइज करना छै जरूरी, मास्क और 2 गज के दूरी गे माय। एक माय भए गेलै लॉकडाउन दिल्ली शहरवा केना कयबो हम घरवा गे माय, केना कयबो हम घरवा गे माय, केना कयबो हम घरवा गे माय।